अब्बड़ धन्यवाद आज हमर संगे प्रोग्राम में शामिल होए बर। आज फिर से हमर संगे एक शानदार मेहमान हे डॉक्टर रवि जकरिया। ओला बस पूरा तरह ले परमेश्वर इस्तेमाल करत हे, एक ठन अद्भुत तरीका ले ओ प्रश्न मन के उत्तर देत होए, जे बड़ लोग मन के, अउ ओकर उत्तर मिले ल चाही, फेर हमन नइ जानथन ओकर उत्तर कइसने देना हे। शायद खुद आप करा ओमे से कुछ प्रश्न होए। डॉक्टर जकरिया, हमर संग शामिल होए बर धन्यवाद। जॉय, सचमुच मोला बड़ खुशी होवत हे यहाँ के, धन्यवाद। आप हमन ला अपन सेवकाई के बारे में थोड़किन बहुत काली बताए रहे हो कि कइसने आप सेवकाई में आए। फेर मैं घलोक समझथों कि हमर जइसे आप सचमुच विश्वास करथो गरीब अउ जरूरतमंद के मदद करे में अउ चोट खाए लोग मन तक पहुँचे में। हमन शुरू करेन, एकर पहिली थोड़ा बताओ। हमन ओ घोषणा के पक्ष म हवन या लेख के कि एक ठन मसीही सुधारक के रूप म, जिहां हमन लोग मन के प्रश्न के उत्तर देथन अउ मसीह विश्वास के पक्ष म बचाव करथन। फिर फ्रांसिस शेफर ह 60 अउ 70 के दशक म ओकर लेख ह अतका जबरदस्त प्रभाव डालिस बड़ झन ऊपर। अउ डॉक्टर शेफर ह ई कहे रिहिस कि तोला जरूरत हे प्रचार अउ करुणा के जुड़वा गोर के। यदि आप वइसने खाली प्रचार करथव, बिना करुणामय दिल के लोग मन तक पहुंचत अउ जीवन ऊपर प्रभाव डालत होए, त फेर आप सुसमाचार के एक ठन गोर ले वंचित हवव। त एक डहार, जिहां हमर एक ठन टीम हे मसीह अपोलोगेस्टो के, बोलथे अउ लिखथे, फेर एक ठन अउ सेवकाई हे जे कहाथे वेलस्प्रिंग इंटरनेशनल। एकर अब्बड़ अकन पहलू हे, यौन तस्करी के उद्योग ले लोग मन ला बचा के लाना। हमन घलोक अइसने महसूस करथन, शायद आप गौर करे हवव, हमर बिल्डिंग ऊपर जब भीतरे आए होहू, उहाँ एक ठन साइन हे जेकर ऊपर लिखे, "मसीह ला बांटना, लोग मन ले मया करना।" अउ मोर ख्याल ले यीशु सुसमाचार ला बांटिस, लोग मन के मदद करिस, अउ उ चीज हमर म घलोक होएल चाही, मिलके काम करना। अउ मोला बड़ खुशी हे ये सुन के कि आप घलोक उस क्षेत्र में लोग मन तक पहुंचथो। सबले कठिन प्रश्न कौन से जे आप मानथो कि आज लोग मन के दिल में हे, जेकर शायद आप उत्तर दे सकथो, बताओ हमन ला। एक ठन प्रश्न जे मोर से अक्सर पूछे जाथे, उ हे, ओती खाली एकेच रद्दा काबर होएल चाही? कोनो भी कइसे अतका अक्खड़ हो सकथे एक ठन मसीह के रूप म कि कहो कि उहाँ खाली एकेच रद्दा हे? मोला ई बड़ कमाल के लगथे। हाँ। काबर कि जब कोनो इंसान अइसे कहिथे, त या त उ कहिथे अज्ञानता के वजह ले या जानबूझ के, जे असहमत होथे संसार के हर दृष्टिकोण ले। हर सांसारिक दृष्टिकोण के अलग हे। हिंदू धर्म अलग हे, बौद्ध धर्म अलग हे, इस्लाम अलग हे, अउ अब हमन पाथन कि नास्तिक अउ भी ज्यादा अलग हे। वो बस आप ला खामोश करे चाहथे। कम से कम हमन एक ठन पब्लिक स्पीकर ला लगा देथन। ये सब मसला मन ऊपर इस्लाम निसंदेह पूरा तरह ले अपन विशेषता बनाए हे। हिंदू धर्म कबो समझौता नइ करही अपन कर्म अउ पुनर्जन्म के मुद्दा ऊपर, वो ओकर ऊपर विशेष रूप ले विश्वास करथे। त आप इही लाइन म नीचू आओ, तब प्रश्न ये हे कि कइसे सच अइसने घिरे हो सकथे? एला निकाले ल होही, वरना ये सच नइ हो सकथे। सच की परिभाषा इही हे कि ओकर पुष्टि करथे, जे हे, जेकर मतलब या तो उहाँ एक सच हे या कुछ भी सच नो हे। हाँ। तब प्रश्न खुद अपन औंधे मुंह गिरे पड़थे। वो परस्पर विरोधाभास के नियम, जेला आप ह बड़ बने ले कहिस पहिली के सेगमेंट म कि दू बात जे परस्पर अलग-अलग होए, वो दोनों ही सच नहीं हो सकथे। ये एक ठन तथ्यों पर आधारित कथन हे। एला पूरा खारिज करना, एक ठन सिरे वाले छड़ी के सहारे चलना, आप एकर कल्पना घलोक नहीं कर सकथव। एला पेश करना तो दूर रिहिस। सच अपन परिभाषा अनुसार एकमात्र विशिष्ट हे, त हमन का पता लगाए ल चाहत कि कइसे कि एकमात्रता के दावा सवाल मन के जवाब दे सकथे। मसीही विश्वास तथ्य ऊपर आधारित हे, मतलब हमन विश्वास करथन परमेश्वर जीवित हे, दूसर कतेक धर्म विश्वास करथे कोनो अइसे सिद्धांत ऊपर जे पहिली ले मर चुके हवय, पर हमन के परमेश्वर जीवित हे। यीशु मुर्दा मन में से जी उठिस अउ हमन अपन विश्वास ओकर ऊपर आधारित करथन। उ क्रूस ऊपर गीस अउ हमर पाप अपन ऊपर लीस, सजा लीस, जे हमन ला मिले ल चाही, काबर कि ओहा अइसे करिस, हमन आजाद हो सकथन। उ मर गिस, मुर्दा मन में से जी उठिस। आप काबर सोचथव उ सच हे? आप जानथव, ई अद्भुत हे। जब आप यात्रा करथव, आप का देखथव, का सीखथव, का देखथव? ई 40 बरस ले करत आए हव। एकर बारे में जे बात मोला पसंद हे, ई वो कि आप अभी घलोक सीखथव अउ संस्कृति आदि ला समझे में कोशिश करथे। यहाँ जीवन के चार ठन प्रश्न हे, आप ह ओकर अपन हृदय में जवाब दे हव अउ श्रोता ह यहाँ ओकर जवाब दे के प्रयास करे हे। कोनो ला उ खोजे ते कोशिश करथे, जे एकर जवाब दे रिहिस, उद्गम, अर्थ, नैतिकता अउ भाग्य। मैं कइसे उत्पन्न होएंव? मोर जीवन ला अर्थ का देथे? मैं बने अउ बुराई में फर्क कइसे करंव? का होथे एक ठन इंसान संग जब वो मर जाथे? ये चार प्रश्न हे। अब यदि आप ला सुरता होए त हमन ह बात करे रहेन सच के परख के बारे म, ओकर वास्तविकता ले नाराज होए के बारे म, वो सबको मिला के ओकर सामंजस्य, जब आप यीशु के जवाब लेथव, उद्गम के बारे म हर विशेष प्रश्न, अर्थ नैतिकता अउ भाग्य के प्रश्न, आप एला पाहू, उस संबद्धता म सच जइसने हमन एकर जवाब देथन। जब आप ई सब संग मिलाथव, त ई हे समाधान, ई हे सामंजस्यपूर्ण हे, ये सब संग आ जाथे। अब यहाँ एक ठन उदाहरण हे, जो मैं आप ला देल चाहत हूँ। मैं संसार के एक ठन भाग म रहे हूँ, मैं ओकर नाव नहीं लूँ। उहाँ के ओ बड़ संवेदनशील इलाका रहिस, उ मोला बड़ सावधान रहेल पड़थे। अउ एक ठन प्रमुख यूनिवर्सिटी के आचार्य मोर बगल में बैठे रहिस डिनर ऊपर, अउ मैं ह एक ठन बात ऊपर अपन भाषण खत्म कर ले रहे हूँ। मोर ख्याल ले रहिस अर्थ ऊपर, उ सबो ऊपर, उ संसार के भाग म 15 बरस ले रहत रहिस, अउ ये पूरा संदेहवादी रहिस ये सब बात मन के प्रति। जब मैं बैठ गेंव, ओह कहिस, "आज रात मैं ह कुछ सोचे हंव, जब तेहा बात करे रहेस।" ओह कहिस, "तेहा मसीह के विशिष्टता के बात के माफ करे के संदर्भ म, वो कइसे माफी प्रदान करथे? वो संसार के हर दूसरा दृष्टिकोण म तोला मरेल होथे। ई सच हे, त कर्म द्वारा मरथस, तोर बने कर्म तौले जाही, तोर पूरे कर्म करा।" एक अउ सांसारिक दृष्टिकोण, जे बड़ शानदार हे। वाह, ये कमाल के बात ओहा हे। अइसे कहिस कि ते असल म छुटकारा पा चुके हो, ते ह दोबारा कीमत पाए हव, आप ला दोबारा ओला जोड़े गिस, हाँ। जिहाँ एक ठन गलती लाभकारी बन जाथे, अउ उ जे हे गलत करिस, उ लाभ के अधिकारी, काबर कि अनुग्रह के कारण ई अदला बदली करिस। इही तो मसीही धर्म ला अलग बनाथे खाली। बड़ बने। एक हवय जो सबो झन ला प्रदान करथे, अउ सचमुच उही त हर कोनो, हर इंसान जे आज दुख देखथे, चाहे वो कोनो ऊपर विश्वास करे, ये ओकर नतीजा जे उ चाहथे। मोला उम्मीद हे, जैसे वो देखथे, वो जैसे वो सुनथे, तोर आवाज अउ मोर ओला एक ठन क्षण मिलही, या अभी या जब ये प्रोग्राम समाप्ति ऊपर आथे, कि वो यूहन्ना के सुसमाचार डहर मुड़िस। अउ पढ़व तीसर अध्याय घलोक, वो देखव कइसे मसीह के मया व्यक्त करे गे हे, काबर कि परमेश्वर ह जगत ले अइसे मया करिस कि अपन इकलौता लइका दे दिस, ताकि जे कोनो ओकर ऊपर विश्वास लाए, हव। नाश नहीं, फेर अनंत जीवन पाए। ओला एक ठन वचन ला अनपैक कर लेव, एकर स्रोत संतानीय हे। परमेश्वर के ददा होना अउ बिना शर्त देना, अइसे मया करिस, इस संदर्भ संबंधित हे कि जे कोनो ओकर ऊपर विश्वास लाए, हाँ। अउ एकर रेंज अनंत हे, नाश नहीं होए, फेर अनंत जीवन पाए, अउ आधार हे न्यायिक। एमे न्याय के पैमाना हे, भीतरी अउ छुड़ाए वाले आथे, अउ कीमत चुकाथे, ताकि आप अउ मैं आजाद होके टूट सको। खाली उ जे गलत ला समझ के जिए हवय, उही अनुग्रह के सुंदरता ला समझ सकही, अउ माफी के, अउ जानही कि कहिना कइसे हे। आज से त एक ठन आजाद इंसान हो। ये खूबसूरत हे, शक्तिशाली हे, ये सच हे। अउ ये सरल हे। हाँ, बड़ अतका सरल बने कि यदि आप ला परमेश्वर के बुलावा के आभास होवत हे, तो अभी इही बखत प्रार्थना करो मोर संग, सरल से प्रार्थना, "प्रभु, मैं विश्वास करत हूँ, आवव अउ मोर म रहव। मैं यीशु ला ग्रहण करत हूँ। आमीन।" जब यीशु ले पूछे गिस कि परमेश्वर के राज्य के वर्णन करव, एक ठन संभ्रांत इंसान शायद लेथे, कोनो दार्शनिक ला, कोनो महान शिक्षक ला, वो एक ठन बच्चा ला लाइस, अउ बच्चा ला बीच में रखिस, अउ कहिस, "स्वर्ग के राज अइसने हे, अउ जब तक ते एकर जइसे नइ बन जात हो।" सुसमाचार अतका साधारण नइ हे कि ओकर ठट्ठा करे जाए, फिर अतका सरल भी हे कि एक बच्चा घलोक समझ सके। अउ आप जानत हो संसार में का होवत हे, हमन काली गोठियात रहेन पूरे गड़बड़ी के बारे में, जेमे संसार डूबे हे, अउ जतका लोग मन परमेश्वर ले दूर जावत हे, ओतेक गड़बड़ी में धसत चले जाथे। संसार कठिन हे, अउ लोग मन बस भूखा हे सादगी के, बस अतका बात जान सकव कि उ मयारू हे, ओकर कीमत हे, अउ परमेश्वर करा ओकर बर जवाब हे। मैं इंतजार म हंव आधे भाग के, हमन परमेश्वर के बारे में बात करत रहिथन, बस आज परमेश्वर के मया के बारे में। अउ बाइबल बताथे कि यीशु परमेश्वर के स्वभाव के सही प्रतिनिधित्व करथे इहाँ ए भुइयां ऊपर। वापस लौटबो तो प्रश्न के बारे में बात करबो अउ जवाब देबो, जो मोर मानना हे सचमुच आपके भला करही। तो हमर संग बने रहो अउ हमन अभीचे लौट के आवत हन। फेर से आपके स्वागत हे। मैं डॉक्टर रवि जकरिया संग हंव अउ हमन तैयार होवत हन कुछ चीज के बारे में बात करे बर, जेकर से सचमुच आप ला आशीष मिलही। डॉक्टर, आप ह कहे हवव कि सबले बड़े सवाल में से एक जे आप ला लगथे कि लोग मन के मन में हे, बड़ झन के वो सवाल हे अर्थ के बारे में, आप हमर से ओकर बारे में बात करो। मोर ख्याल ले ई बड़ सच हे जॉयस, चाहे हमन कोनो भी रद्दा म आएन, हमन अंत म खोजथन कोनो चीज या कोनो इंसान ला जे ई सबको एक संग संभाले। मैं आप ला एकर उदाहरण दे सकथंव। करीब 1.5 बरस पहिली मेंह याली म एक ओपन फॉरेन करत रहेंव। ई गुरुवार के रात रिहिस, पूरा जगह खचाखच भरे रिहिस। अउ ट्रस्टीज में से एक ठन दर्शक रिहिस, अउ ओ मोर एक ठन मितान के बगल म बइठे रिहिस, अउ ओहा देखिस अउ कहिस, "मोला ई समझ नइ आवत हे।" ओहा कहिस कि ई बच्चा मन इहाँ एक ठन वीक हाइट ऊपर का मतलब का करथे? ई एक ठन अइसने रिहिस? ऑडिटोरियम ला खचाखच भर के। खाली एक ठन सवाल ई कि का यीशु एकमात्र रद्दा हे? ओहा कहिस, "ऊ इहाँ का करथे? का यीशु एकमात्र रद्दा हे?" अच्छा, बहुत अउ मैं ओ सवाल के जवाब दे वाले रहूं एक ठन ओपन फोरम म। अउ मैं तोला बतावत हंव, जॉयस उ जगह हे, ओहा दरवाजा जाम कर दे रिहिस। ओमन गलियारा म रिहिस अउ वगैरह। ई पूरे चीज हमर करा एक ठन डीवीडी म हे, ई लोग मन बर हे, जेला देखे ल चाहथे। अउ मोर ई मितान मन जे ओकर करा बइठे रिहिस। ई सच में बड़ आगे यहाँ तक कहे गिस, यदि कोनो बड़े यहाँ आए होती, कोनो भी जे कुछु हे, यहाँ एक ठन वीक हाइट ऊपर आथे। हमन अइसने दर्शक नइ खींच पाबो। ई का होवत हे? अउ मोर मितान ह ओकर से कहिस कि ई संभव हे कि तेहा ओकर प्राण खाली रखे होय। मोर ख्याल ले ई होवत हे मोर सभा म। यहाँ जो, जहाँ कहूँ भी आप जात हव, अउ उ का हे जे हमन ला खाली छोड़थन? ई हाईटेक युग म, उ जिहाँ यातायात अउ संपर्क अतका संभव हे, लोग मन अनुभव करथे जादा अउ जादा, उ जल्दी ले जल्दी। एक ठन 12 बरस के बच्चा उ अनुभव करथे। कोनो ला किसी भी बात के इंतजार करे के जरूरत नो हे। ई सब है तुरंत तृप्तिकरण, अउ असल म ई ऐसे बिल्कुल भी नहीं होयल चाहे रिहिस भाई, ये गलत बात। अउ तुरंत हताश जैसे जादा है, वो तृप्ति के जड़ तक जाथे, अउ योला पहिली ले कहूँ जादा खाली छोड़ देथे। ई तो वो क्षण भंगुरतावादी लिखथे। 60 के दशक में, बाय the way, खालीपन जे आथे, तब भी जब जीवन ऐसो आराम ले भरे होय, मोर बर ई बड़ कौतुक भरे हे कि ऑस्कर वाइल्ड, जे ह पूरे मौज मस्ती के जिंदगी जिए रिहिस, अपन मृत्यु सैया ऊपर एक ठन प्रभु सेवक ले बात करे ल चाहत रिहिस, अउ पेरिस म कब्र के पथरा ऊपर अयूब के किताब ले एक ठन वचन लिखे। काबर एक ठन पूरा तरह ले अधर्मी इंसान चाही कि ओकर कब्र के पथरा ऊपर अयूब के किताब ले एक ठन वचन लिखे, सिवाय एकर कि उ आनंद के पूरे भाग ले गुजारिस अउ अंत म खाली हो गिस। त अर्थ आखिरी सवाल हे, जीवन म अर्थ का आथे? फिर से लंबा जवाब संभव है, छोटे घलो। मैं आप ला देयल चाहूँ छोटे वाले तुरंत वर्जन, काहे जे जीवन का अर्थ प्रदान करथे। एमे चार ठन संगठन के जरूरत हे। आप म होयल चाही विस्मय के एहसास। फिर हमन ला बस विस्मय नहीं, हमन ला बस फैंटेसी नहीं चाही, हमन ला उ चाही जे विस्मयकारी रूप ले सच होए। त हमन ला सच्चाई डहार बढ़े के जरूरत हे। फिर मया अउ फिर सुरक्षा, अउ जे गारंटी दिही सलामती के। ई चार ठन घटक हे अर्थ के, विस्मय, सच्चाई, मया अउ सुरक्षा। कतेक घाव लोग मन ह बस विस्मय या कौतुक चाहथे या मया ला खोज रहे। परमेश्वर हमन ला सब देथे। उ सब हे यीशु मसीह के व्यक्तित्व में। त ई कोनो कल्पना नो हे, एक ठन रिश्ता हे मसीह संग, उ रिश्ता आप पाथव विस्मय, मसीह संग उ रिश्ता म आप पाथव विस्मय, सच, मया अउ सुरक्षा। त हमन विचार ले ई हे अउ कल्पना के उ धारणा ले हमन ला ई मिलथे अपन उ संबंध म उ रिश्ता। अउ सुंदरता, मैं जीवन में एक मुकाम ऊपर आएंव, जिहाँ मैं ह अतका बरस काम करे रहेंव, अतका मेहनत ले, जैसे बड़ झन करथे कुछु बनाए के कोशिश में। ईमानदारी ले पता भी नइ रिहिस मोला कि मैं का करे ल चाहूँ काम के सिवाय। तो मैं एक तरीका ले अपन जीवन में समझौता करे के कोशिश करत रहेंव अउ मैं पता लगाए ल चाहत रहेंव कि मोला का पसंद है, मैं का करे ल चाहूँ काम के अलावा मोला पसंद है, जे मैं वो करथौं। फिर हमन सब जानथन, ई थोड़किन असंतुलित हो जाथे। अउ तेकर सेती एक चीज जेकर ऊपर मैं निष्कर्ष निकालेंव कि उ रही सुंदरता ले मया करो। मोला सुंदर चीज देखे ल पसंद है, मोला सुंदरता पसंद है, अउ मैं आज अपन दिल म एक तरीका ले महसूस करत हूँ, संसार के लोग मन अउ लोग मन के प्राण सुंदरता ला तरसथे। हमन ला उ सब के सब मिलथे परमेश्वर में। कतका खूबसूरत है अउ कतेक अनैतिक बात, परमेश्वर रहित बात अउ अभद्र अउ भद्दा बात अउ बुरा बात, बड़ झन गुस्सा होए वाले लोग मन। मोला पता है आपके किताब पढ़ो ते विस्मय के बारे में, जेकर बारे में मैं चाहब थोड़किन अउ बात करो, काबर कि ए विस्मय नोच ले गे हे हमर जीवन ले। अउ आप एला जरूर देखथो, एक ठन छोट बच्चा में उ विस्मय जे ओला होथे, अपन हाथ ला देखे पर ऐसे देखथे, अपन गोर महसूस करथे पहली पहली घाव चले पर। फिर ऐसने लगथे कि वयस्क होए पर हमन ला ज्यादा देर नहीं लगथे अउ हमन नहीं रुकथन उ सुंदरता अउ विस्मय ला देखे बर कोनो बात में। सही कहे हो। अउ मैं बड़ अकन माफ करे वाले मन में से मोर सहकर्मी, असल म ओमे से कुछ इस समय अध्ययन करथें ये पूरे थीम के, जे हे सुंदरता अउ विस्मय, काबर कि ये कुछु हे जे तुरंत आकर्षित करथे अउ आसानी ले नष्ट करे जा सकथे। सुंदरता बड़ नाजुक चीज हे, अउ एक ठन बने चेहरा ला आप कुरूप बना सकथव आसानी ले एक चाकू द्वारा। एक ठन बड़ अकन खूबसूरत पेंटिंग ऊपर आप कुछु खराब चीज गिरा सकथव। एक ठन खूबसूरत बिल्डिंग, ये सबके सब त ये आकर्षक हे अउ आसानी ले नष्ट होए वाले घलोक। अपन किताब रेफ्यूज the wonder म ये हकीकत के बारे म बात करथव कि आप जतका उमर म बढ़थव, ओतेक ज्यादा कोशिश लगथे। हाँ, हाँ। अउ खाली परमेश्वर अतका बड़े हे कि वो कर सकथे। अउ यदि मैं बस 1 मिनट बर एक प्रकट कर सकथव, काबर कि हमर श्रोता इही सुनत होही, अउ ओमे से कुछु एकर बारे में सोचत हो। आज सैफी के पूरे मसला लेवो, ई का करथे? ई सुंदरता ला लेथे अउ एला अश्लील बना देथे। अउ त ऊ रद्दा ऊपर जाथे अउ अंत म उहाँ जाके अउ ओला काबर मिलथे? कोनो एक इंसान ओला तृप्त नहीं कर सकथे। वो एक ठन एहसास के तलाश म हे। वो कभो भी संतुष्ट नहीं होही, काबर कि कोनो एक इंसान एला पूरा नहीं कर सकथे। अब दौलत के मुद्दा ला ही लेवो, एक ही ठन जरिया है, अपन म अंत नहीं। जब ई अपन म अंत बन जाथे, जिहाँ आप ऐसे डूब जाथव अउ एकर से इतराथव, ये आप ला कहूँ छोड़ जाथे। जैसे कि तेहा अतका सही के हव, मोला असल म का पसंद है? कत्ते घाव आप बाहिर खाना खा सकथव अउ घाव घाव उही चीज ला खा सकथव। जीवन ला लायल पड़थे एक कहूँ ज्यादा मोह के निकट, बस अतका ही, अउ ओकर बर खाली परमेश्वर ह अतका बड़े। अब केहे के मतलब ये हे कि एक घाव यदि आप ओकर संग रिश्ता म हवव, सही जे अनंत हे, बिल्कुल। त दौलत जाने जाथे कि आप ओला कैसे खर्चथव, यौन संबंधी रिश्ता जाने जाथे कि कैसे वैध रूप ले आप एकर आनंद लेथव। त सुंदरता दुर्बल हे अउ आसानी ले बिगाड़े जा सकथे। फेर जब आप ओकर करा जाथव, जे अनंत के सृजनहार हे अउ अनंत सौंदर्य हे, त ऊ आपला निर्देश देथे कि ओला बाहिर से कैसे संभालना अउ जब आप बस बड़ दिन मैं अपन जर्नल में लिखथंव सुबह के समय, "प्रभु, आप अतका मयारू हो कि बस।" अउ वो जानथे मोर का मतलब जे मैं कहथंव, अउ मैं ये जानथंव कि मोर दिल में है, फिर आप ला असल में मालूम नहीं कि ओला शब्द में कैसे ढालना है। ये बस ऐसने है कि वो मया जो ओकर हमर बर है, अउ परमेश्वर हमर बर अतेक बने है, सचमुच खूबसूरत बात है हमर जीवन में। अउ हमन ला एक दूसर के संग घलोक बने रिश्ता रखना है, ना कि उ सब कड़वाहट अउ नफरत अउ माफ नहीं करना अउ बहस करना, कलह करना, झगड़ा, ये सब अतका बदसूरत है। अउ परमेश्वर हमन ला बदसूरती बर नहीं बनाइस अउ कमीनापन बर नहीं बनाइस, हमन ला रचे मया बर, सुंदरता बर। जब तक आप ये प्राण में नहीं पा लेथो, आप हमेशा खाली रहू। हाँ। अउ तोरी किताब, ओकर खुद शीर्षक होय, अपन जीवन कैसे बदलव माफी द्वारा। ये बड़ अकन सशक्त शीर्षक हे खुद म जॉयस। अउ ते सही हव, उ कड़वाहट हे, उ द्वेष, उ बदसूरती, जे अक्सर हमर भीतरी होथे, हमन ला तबाह कर देथे। मैं हाल ही में एक ठन दर्शक ला संबोधित करत रहेंव, अउ मैं ह केहेंव, तोला हमन संसार म अतका ज्यादा मानव अधिकार के बारे म बात करत देखथन, हमन ओला बड़ कम सुनथन। मानव होय के अधिकार के बारे म बात करथन। मेंहा केहेंव, पर्यावरण के बारे म बात करथन, जे जरूरी हे कि हमन ओकर देखभाल करेन, बड़ कम ओला हमन सुनथन। बहुत बढ़िया। बात करत होय भीतरी माहौल के बारे म, जे हमर भीतरी चलत रहिथे, उ बदसूरती बाहिर घलो। उ तोर कहिना जायज हे। मैं ई काम म अब 40 बरस ले लगे हवं। अउ हर दिन मोला प्रार्थना करेल पड़थे, अउ ई सब दोबारा शुरू करेल पड़थे। प्रभु, भीतरी ले उ सब निकाल देवो, जे मोला नाराज करही या मोर अपन दिल म मोर ध्यान ला बांट दिही। अउ मोर प्राण के दुश्मन मोर भीतरी के ई लड़ाई आज न जीत पाए मोर दिल म। अब मोला आज आप पर फोकस करेल देवो। आप सही के, चंगाई के, माफी के, अउ सब जे खूबसूरत अउ पता है, ई है असल सच, हमर सच्चा जिंदगी, हमर एक ठन असल सच्चा जिंदगी। का ये जिंदगी इहाँ बाहिर नहीं है? ई ऊ है कि हमन कौन ला जानथन, हमन का जानथन, हमन का करथन, हमन का पहिरथन, कैसे दिखथन, ये वैसे कुछ नहीं है। हमर असल जिंदगी हमर भीतरी है, अउ उही लोग मन ला देखे के जरूरत है। परमेश्वर दिल के परमेश्वर है, अउ हमन जब मसीह ला ग्रहण करथन, हमन ला एक ठन नवा दिल मिलथे, ओकर आत्मा मिलथे, अउ हमन ला नवा रवैया मिलथे, हमन नवा शुरुआत करथन। मैं सोचथौं, यदि उहाँ कोनो नास्तिक है, जे सचमुच खुश है, बताओ। वो जे युद्ध स्तर ऊपर हे, बिल्कुल कहू, बेशक हमन हवन। फिर यदि वो होतिस तो युद्ध काबर कर रहे होतिस? बिल्कुल, बिल्कुल, इही बात त मैं कहे के कोशिश करथंव। कोनो इंसान कोनो बात के नशा म हो सकथे अउ खुद ला मान सकथे बड़ खुश, जबकि वो हकीकत ला बिगाड़थे। जे वो देखथे, वो तेकर सेती यदि कोनो नास्तिक सुनथे, मैं तोर से कहूँ, जीवन म सबले लंबा यात्रा हे दिमाग अउ दिल के बीच। दिमाग म झन फंस जाओ। यदि आप सोचथव कि हर बात दिमाग ले प्रेरित होथे अउ दिमाग ले नियंत्रित होथे, त फिर आप अपन खुद के जीवन के एक ठन महत्वपूर्ण भाग ले वंचित रहिथव। जीवन ला जुड़ा होएल चाही दिमाग अउ दिल के बीच। अउ जब मैं भीतरी देखथंव, मैं अभी-अभी पाछू बरस के दौरान नाना बने हवंव, अउ मैं उन नानचुक बच्चा ला आँखी म देखथंव। मोला सुरता हे, जब मैं हॉस्पिटल म आप अपन नानचुक नाती ला देखेंव, मोर टूरी अपन उ नानचुक मुन्ना ला उठाए रिहिस, बस ओकर आलिंगन करत होए, अउ वो बस 5 पाउंड अउ कुछ के रिहिस, अउ वो आनंद के अनुभव करत रिहिस अपन बच्चा ला गोद म ले। अउ कुछ मिनट बाद एक ठन नर्स आइस अउ बइठ गिस, अउ मैं उहाँ हवंव। अब मैं आप ला समझाए ल चाहत हंव, पहली 24 घंटा म यहाँ आपके टूरा के कलाई ऊपर एक ठन ब्रेसलेट हे, अउ आप करा घलो आपके कलाई ऊपर एक ठन ब्रेसलेट हे। यदि कोनो छन कोनो एला फ्लोर म ले जाए, एक ठन अलार्म बज उठही। यहाँ वो खुशी मनात रिहिस अपन लइका के दाई बने के। अब एकदम अचानक मोला सावधान करे जाथे संभावित अपहरण के प्रति। त यहाँ पहुँचे हे संसार। का ये वो संसार हे जे हमन चाहथन? का हमन एक ठन नफरत के संसार चाहथन, या हमन चाहथन एक ठन सुंदरता अउ भव्यता के संसार, जिहाँ परमेश्वर हमन ला अपन बच्चा मन के जइसे रखथे, हमन अपन करा लाथे? त उ जे बुद्धि ऊपर चलथे, मैं बस ई कहूँ अउ खुद ले एक ठन सवाल पूछंव, का ते परमेश्वर ले दूर धकेले जावत हो बौद्धिक कारण ले? ये तेकर सेती कि तोर दिल सचमुच ओकर समर्पित नहीं हो पाए हे। मैं आपसे गुजारिश करता हूँ कि आप ही एक और पर ध्यान ले सोचो। एक घाव आपके दिल मसीह ला दे जाए, त ई पुल बन जाथे। बिल्कुल, और मैं ये कहल चाहूँ, अउ एकर ऊपर आपके टिप्पणी चाहूँ। मैं सोचथंव, कतेक झन आज जे अविश्वासी है, वो परमेश्वर में विश्वास नहीं करथे, या वो विश्वास करथे कि उहाँ कहूँ परमेश्वर है, फिर वो नहीं चाहथे परमेश्वर के पाछू चलना या ओकर चुनाव जे भी है। यदि मैं सोचथंव कि यदि ओह सोचे है कि वो अपन जीवन जी सकथे कोनो भी ढंग ले, जैसे वो चाहे, ओमे परमेश्वर घलोक होए, बड़ झन अचानक तय कर लिही परमेश्वर में विश्वास करो। बिल्कुल। तो हमन वापस जाथन सवाल ऊपर, खाली एकेच कारण है कि लोग मन कहथे, मैं परमेश्वर पर विश्वास नहीं करे चाहत हूँ, या कोशिश करत हो हर चीज ले परमेश्वर ले निकाले के, काबर कि आप पाप ला चुनथो। फिर पाप हमेशा मौत लाथे, धार्मिकता जीवन लाथे। हाँ। पाप मौत लाथे। अउ अफसोस है कि फिर सच है, एक ठन समय आही, हिसाब ले के, मोर मतलब ओकर से बचे के कोनो चारा नो है। हर कोनो कैसे सोच सकथे कि उहाँ कोनो परमेश्वर है या नहीं? पर मैं कहत हूँ, ये सब ग्रह, ये सितारा, भुइयां के घूमना, एक ठन बच्चा के पैदा होना, हर चीज कोनो भी तरह ये संभव हो सकथे। वो सब बस उप्स, ऐसे नहीं होथे। आप कहे चाहे हमन कतका भी पाछू काबर नहीं जाए, जे भी हमन शुरू करेन, ओला कहूँ ले आना रहिस। अउ तेकर सेती जाहिर है, कोती परमेश्वर है, अउ उ सच है। अउ अतका चाहत हूँ कि आप विश्वास जरूर करो। मैं प्रोग्राम ऊपर होथंव हफ्ता के 5 दिन, अउ बड़ घांव हफ्ता के अंत में दोबारा प्रसारित होथे। अउ हमन इहाँ कबो कोनो डॉक्टर जकरिया जैसे मेहमान नहीं आइस, फिर हमन ह ओकर से आए बर कहे, काबर कि हमन चिंतित हवन उ लोग मन के बारे में जे अंधकार म है अउ विश्वास म भटके है। अउ हमन सचमुच, सचमुच चाहत हन कि आप अपन दिल के सुनो अउ परमेश्वर ला एक ठन मौका देव। मैं आपसे कहत हूँ, आप लोग मन संग प्रार्थना करो, जे शायद इस क्षेत्र में है, अउ ओला न्योता देव मसीह करा आए के। हे स्वर्गीय ददा, मैं आपके धन्यवाद करत हूँ, जॉय संग समय ला अउ जबरदस्त प्रकाश अउ प्रभात जो यहाँ ले बाहिर जाथे। आप करा लोग मन हे, जो अपन चुनाव के कारण ही दर्शक में हे। शायद वो कोनो अस्पताल के कमरा म होए, वो शायद अपन बैठक म हवा, वो अपन कोनो मितान के घर में हो सकथे, वो कोनो निजी कमरा म हो सकथे, बिल्कुल अकेला जीवन ले संघर्ष करत होए। आप जानथव कि वो के हे। अउ ये बड़ जरूर हे ददा, हमन आपके आभारी हवन। या होए बर ओकर दिल ला छुअव, ओकर अंतरात्मा ला छुअव, अउ ओला आप ला पुकारे ल देवव, अउ हमन ला अपन वरदान के न्योता देवव कि हमन ग्रहण कर सक। आपके लइका यीशु मसीह म उद्धार पाए, माफी पा सकय, ये छुटकारा पाए अउ मूल्यांकन जे खाली आपेच दे सकथव। अउ एकर से फेर आशा पाओ कि उ बरस या 18 बरस ले परे, जिहाँ आप ह अपन लइका ला मुर्दा मन में से जियायो, हमन ला अनंत जीवन दिए बर। उही की उम्मीद हमर तक आए, आज इही दिन ले अउ इही क्षण ले बोलव, प्रभु, जीवन बदल देवो। आमीन। आमीन, आमीन। मैं फेर कहत हूँ कि कृपा करके परमेश्वर के बगैर जीवन जिए के कोशिश झन करव। वो बहुत सुंदर है, सबले शानदार है अउ सबले अद्भुत गिफ्ट जो आप ला मिल सकथे, वो आपके दिल में रहना चाहत हे। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।